जा। सुन लो कोमल, का है पुरा से नीको? हमें कह रहे के पूरे पुरा भए में नहीं मिले तुम्हें। अच्छा। आओ। का? सुनो का कह रहे हैं। पुरा से नीको है ए लाला दूध हमारो, पुरा से नीको है लाला दूध हमारो। तमारो दूध हमने देखो है। देखो है। वो नइयाँ सही। है पानी मिलो नहीं। एक गाँव से फीको है। हाओ, तुम्हें दिखा दे। और से फीको है, रानी दूध तुम्हारो और से फीको है, रानी दूध तुम्हारो। देखिए, हाँ। हम जा कह रहे कि तुम हमारे दूध को, भैया जी, सीटी कम करो। थोड़ा इको भी कम कर दो, शब्द थोड़े क्लियर नहीं आ रहे, इको थोड़ा डाउन करो। काहे के अगर तुम एक बार, मतलब, अगर तुम्हें खराब लगे तो बाद में नहीं लियो, पी के देख लो पहले। देख। टेस्ट ले लो उको, अगर तुम्हें पनीलो लगे तो नहीं लियो। हमने देखो तो। अच्छा। और का? सुनो, और काऊ को देखो ये। काहे? ए जीभ से चीखो ई से साजो। हम कहे पूरे पुरा भए से साजो दूध हमाई ते मिलत। अच्छा। पूरा पुरा भए ले जात। हम कह रहे फूफा खुद ले जात, पूछ लो। ऐसे मोटे हो गए खा खा के। हमारे ते को दूध खेओ तो तुम भी मोटे हो जाओ, धए सूखे सुखाए। सुनो। तम पनो दूध ही तो नहीं पियत रहती, भाई मोटे आ गए। क्या बात है। लेकिन राजा। हाँ। ए जीभ से चीखो ई से साजो, और फिर ना पूछो बासो ताजो, फिर ना पूछो बासो ताजो, फिर ना पूछो बासो ताजो। राजा। हाँ। ए गुड़ से मीठो है। हम के गुड़ से भी मीठो दूध है। अच्छा। आओ। चीनी डालने की तो जरूरत ही नहीं है। ए गुड़ से मीठो है लाला दूध हमारो, गुड़ से मीठो है लाला दूध अरे तोरो दूध है अगर निखरिया। ए आए ने पनिया बिल्कुल। तोरो दूध है अगर निखरिया, तो ऊमे डार के देखे नुगरिया। चाहे कछु डालो हम के। अगर तुम्हारा दूध निपनिया है तो हम नुंगू डार के देखें। ए नुगरिया डार के देख लो, दूध बिल्कुल छप जाए तुम्हारी नुगरिया में। हाँ, मैं छप जाए, बिल्कुल धोब गई नुगरिया। हाँ, बिल्कुल। हाँ। कि अगर दूध है तोरो निखरिया, ऊमे डारे सुनो नुगरिया, ऊमे डारे सुनो नुगरिया, ऊमे डारे सुनो नुगरिया, ऊमे डारे सुनो नुगरिया। अच्छा। हाँ? ना चाने फ्री को है। पैसा या दे रहे? तो साजी चीजें दे रहे हम। ना चाने फ्री को है, भौजी दूध तुम्हारो और से फीको है। भौजी दूध तुम्हारो। लेकिन राजा। हाँ। एक खोया हलवा चाय बना लो। इतना अच्छा दूध है, तुम चाय कछु बनाओ, अच्छा लगे। अरे खोया। होएगा। खोया। एक खोया हलवा चाय बना लो, और चाहे ईको दही जमा लो, चाहे ईको दही जमा लो, चाहे ईको दही जमा लो। और राजा। हाँ। एक खोया हलवा चाय बना लो, और चाहे ईको दही जमा लो, चाहे ईको दही जमा लो, चाहे ईको दही जमा लो। और राजा। हाँ रानी। हम कह रहे के दूध इतनो टेस्टी, शायद अबे तुमने कितऊ नहीं मिलो हुइए। महा बेकार दूध है तुम्हारो। हमाओ। हाओ। हाओ। बोलो। लेकिन हाँ। विटामिन, ए विटामिन घी को है। घी को विटामिन है? हाओ। दूध में तो घी को विटामिन, घी में दूध को विटामिन रहत? हम कह रहे दूध ओंठ के ऊपर आ जात, घी साड़ी में। तो जा बता, पहला दूध मिलत के घी? पहले तो दूध मिला, लेकिन तो वही को विटामिन वही को दूध को है। उको घी भी बन सकत है। अच्छा, घी, सबके दूध को घी बनत। तो बाई तो कह रहे कि हाँ? घी भी बना लो तुम। कहे दूध को भजिया बनत का? हैं, घी ही तो बनत। विटामिन घी को है, लाला दूध हमारो राजनी को है, लाला दूध हमारो। राजा। ए! बोलो। अरे दूध तो तोरो माने लेके। अच्छा, तुम्हें भी अच्छो लगा? दूध तो तोरो माने लेके, और पेलऊ देखे मुँह में देखे। अच्छा। पेलऊ देखे मुँह में देखे, पेलऊ देखे मुँह में देखे, पेलऊ देखे मुँह में दे दो आके। हमें तो पेलऊ कह रहे के टेस्ट लेके देख लो, अगर निपनिया लगे तो ना लीजो। के दूध तोरो हम माने लेके, पेलऊ देखे मुँह में देखे, पेलऊ देखे मुँह में देखे, पेलऊ देखे मुँह में देखे। हम कह रहे हैं मुँह में देवे की तो जरूरत ही नहीं है, तुम नुंगरी डार के देख लो, छपे नहीं तो कज्जो। मतलब अपनी अपनी खुशी को काम है जी, कौन जैसो लेने का हो। अच्छा। के अपनी खुशी को है, के अपनी खुशी को है, रानी दूध तुम्हारो गाँव में घी को है, रानी दूध तुम्हारो गाँव में घी को है, रानी दूध तुम्हारो। हाँ। एक तो मिले ना ऐसो गाढ़ो, जितनो गाढ़ो हम देत है ना, हमारे ते मिले तो ऐसो कितऊ नहीं मिले तुम्हें, सुनो। धंधो काय होन लगी, पानी मिला नहीं है नरिया को। अब तुम्हारे हाड़ मिला लेगा। हाँ। इतना अच्छी चीज दे रहे तुम्हें फिर भी। नरिया को पानी मिला ले आई घिनाऊ। कतऊ मिले ना ऐसो काढ़ो, और श्री कमल का भी पैसा काढ़ो, श्री कमल का भी पैसा काढ़ो, श्री कमल का भी पैसा काढ़ो। हैं? नहीं लेने इनको दूध। नहीं लियो सो बहुत जने बैठे, उन्हें दे दे हम। तुमने पानी हन के पेला। अच्छा। तुमने पानी हन के पेला, कै रहे ते हमसे भी बुंदेला, कै रहे ते हमसे भी बुंदेला, कै रहे ते हमसे भी बुंदेला। वे कह रहे थे। वे कह रहे थे बहुत पानी। उनके हाड़ कछु। सही। हाँ। हमने कहा वो दवाई नहीं आवे तक। हाँ। पहली बार तो मैं दे रहे, अबहीं तो भैंस ब्यानी हमारी। काय? हाँ। जो काम, जो सही नहीं है तुम्हारा काम। हमारा तो बढ़िया है। हैं? हाँ। काम तोरो फीको है रानी, दूध तुम्हारो गाँव में फीको है रानी, दूध तुम्हारो। ये पानी तुमने कितनो पेला, कै रहे ते हमसे बुंदेला। क्यों डाला पानी? तुम्हारे बाप के हाड़ डालो पानी। फूट गई तुम्हारी जी आंखें, देखो। भैया कह रहे थे। हाँ, उनके हाड़ कछु, तुम्हारे हाड़। सुनो। रेट सही ई को है, बिल्कुल सही पैसा में दे रहे, तुम जानी सोच के महंगो दे रहे। तम फ्री में फेंक आओ, को नहीं ले तमारो दूध, मारे गलिया में हम कह रहे बहुत जने फिर लेवे, लेकिन दे नहीं रहे। गलिया में बगराया, वे कह रहे थे हमसे कि वो बेकार है। तुम्हारा हाड़ कछु। तुम खूबे मरे जा रहे, लेकिन हम तो नहीं पीने। हाँ। कुत्तन को पिया दो। हाँ। तुमसे बड़ो कुत्ता को हुज्जे होए। रेट सही ई को है, लाला दूध हमारो खोला से नीको है। लाला।